बनी गेलै, बनी गेलै, बनी गेलै। मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरजू जगाऊं। जल्दी कुल्फी तो लड़ा है बोला। रुको, दै छियो, दै छियो। बने दो जल्दी, पहले बनते। बनी गेलै, बनी गेलै, बनी गेलै, बनी गेलै, बनी गेलै, बनी गेलै, हे बनलै। एक घंटा से तोरा फेसबुक अकाउंट नहीं बने रहल छौ। हमे जो पढ़लो रहतियै ने तऽ 50 गो बने लेतियै, 50 गो। इएह लिए ने करियन तनटा पढ़ी ले, बाप ने भेजते तन पढ़ै ले, तऽ जेते वो गुल्ली खेले ले। बाप ने हमरा पढ़ै ले कहियो कहलकै नहि रे। तो झूठ बड़ी छोड़, हमरा पढ़ै ले कहै छह। तो पढ़े की उखाड़ ले बताते की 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 उखाड़ ले की छह? भैया अभी तक तो कुछ नहीं उखाड़ले छी, अगर तो कहबो तोरा उखाड़ी देबो। अरे बहिनी के। अच्छा ठीक छै, आ कोनो समय मिलतौ तऽ हमरा उखाड़ी दिहे। अच्छा ठीक छै, ठीक छै भैया, हला तोरा फेसबुक अकाउंट बनी गेल हला। ए, फेसबुक अकाउंट लाइक बड़ा। चला चला बैठ। ई सारो ने हमरा दिन भरि में 50 बेर ओहि पर बैठे ले छै। तब भैया तोरा खूब मजा लागलो है तो। ना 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 ना, ई करियन कि ओकरा मारो, मार खा लग छबे के कमे करे छै, मार खा लग ओकरा मारो ने ओकरा। ये सही है, मार खा लग छै। तू दोनों एनो नहीं मोड़ मा, आ जब तोरा दोनों गोड़ी पे एक पर गोली मारबो तब तक तो दोनों ने सुधरमा। अच्छा ना ना ना, ई सारा बहुत खराब छै, ई बीच के भाई बहुत खराब छै। ये तोरा क्या बारी बैठल कोनो त बतवा, हमे बैठल छियो न कोदा धर्म धर्मी बोलियो। नहीं ना, तो नहीं बैठल छै। तब फिर ई हरामी छै ई सारा। चलो आबो बैठो, आबो आबो आबो। बैठो बैठो बैठो। आबो नहीं बैठो। अच्छा अच्छा ठीक छै, फेसबुक अकाउंट बनिए ने गेलै। हां। हले मोबाइल तो फोटो ही स्टोरी में लगेबे, देखबे कते लाइक मिले छै, कते आदमी चिन्है छै आ कते नहीं पसंद करे छै। ठीक छै, ठीक छै भैया, खींचै छियो ने। तनिक मुस्कुराओ भैया। ओ ओते ना, थोड़ा हल्का कम होते। बाल तनिको ना सीधा करियो। बह निकल वाक बच्चा कल के शीत फाड़ त मसाज करे भिड़ गेलो रे। अच्छा भैया आपरी बार, आपरी बार, हां भेगलोन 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 एकदम मस्त। बेजोड़ भेगले। हां ठीक छै, अब हिच। हां हां घिचै छौन, घिचै छौन, ओना रहियो एकदम सीधा रहियो, हिलियो ना एकदम, वैसे रहियो एकदम बढ़िया से। हेलो रे, अरे हेलो रे। हां ले लियन। हां देखो अब रे। नहीं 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 भैया, अब मिस्टेक, थोड़ा सा मिस्टेक भेगलो रे, थोड़ा थोड़ा। ओ हो हो, ओ हो हो, मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरजू जगाऊं। कौन के बारे? की मतलब कौन के? तो इत कह रहा है आरजू कौन गाना कह रहा है? अरे आरजू, आरजू समझै नहीं छै, समझै नहीं छै। समझै भाई, तब हिंदी गाना नहीं सुनले छै कहिए। मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरजू जगा। तो छिनरी के भाग गाना आजकल की करबा, एहने सब गाना है छै, बस मीनिंग मीनिंग सोचे बस मीनिंग तोरा गलत छौ, समझल? समझै भाई तबे ने। हां सब समझा रहलो छी। अरे बता। की रे देखै छियो बड़ा मटकी मटकी चलै छै, जाय भाई मकई खेत की रे? देखै छी कोरिया, खै थप्पड़ में सुताइए देबो। कोरिया नी पुतरा कर फुट्टा चूल्हे में झरका देबो, घर में बहिन नहीं छौ। कोरिया के मुंहो केना लागै छै बनमौनुख रंग के। बनमानुख रंग के लागै छै अपना सब रे। देखो हां तोरा बढ़िया छौ। तोरा कहीं दाढ़ी भेल छै। रुक रुक रुक, एक मिनट आबै छियो। आब बोल। अपनो देखन देखन एकरो चाल ढाल लागे छै कि सेम छौड़िए बुलै छै। अपना सबके कहै छै बनमानुख रंग। ए रुक कोरिया तोरा। ए, कुत्ता भाग रे, स्वागत मार दो रे, करै मार दो, मार दो। आ यहाँ कोरिया जा छु मायो कहबो। भाग रे, मार दो, चप्पल छोड़। आइ बची गेला बता जुत्ता जुतिया थियो। हफसा दिलको। आ जुत्ता से जुतिया देबे न करथियो। धूप काफी हो गेल छो। तबे की गरम भी लागे छो। चल हे खोपड़ी लगुन जे छै ने, हवे खोपड़ी बैठिक तनटा आराम कए लेबै। हां चलो ते चल चल। अरे गुल्फी वाला। चलो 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 रुक जाओ, गुल्फी दियो। अरे रे गुल्फी वाला आयल छै, कहियो तऽ खर्चा नहिए करै छै, आ गुल्फी खिलाउ ने। अरे बुड़बक छै की रे? हैं ओते ओते खर्चा करले छियो कोई नाम नहीं। हैं की तो खर्चा करते त हम बोलबे करतियो, तो कहिया खर्चा करले छै? कहिया न खर्चा करले छियै? कहाँ कर खर्चा? हैं भुला गेलै? सुन आइ खुना तोरा कुल्फी खिला दे छियो। हां एकरो बात तो नहीं कहमे कि हमरा खर्चा नहीं करलो छे। अच्छा याद राखबो। हां याद रखमे। आ पीठी में लिखी लेबो तारीख। डेली डेली खर्चा करे छियो तुरंत भुला जाय छै। आ चल ना पीठी में लिखी लेबो तारीख एतना हां तक लिखी ले ली है तो त लिखते छै। चल चल पीठी में लिखी लेबो कलम से। यान तो गुल्फियन खेबे रे, सगरे रंगदारी चले छे। ए गुल्फी वाला दे गुल्फी एगो। हां दो गुल्फी। ए तमीज से बात कर, तो गुल्फी वाला की समझे छी? कन्ने छे सार तमीज रे? बोला ओकरा, बोला ओकरा, ओकरा से बात करे छी। आइ ओकरो पता लागी जाए कि आइ कुल्फी के खा लेलो छे। बोला ओकरा। आइ नहीं अइलो छे। नहीं अइलो छे तो ओकरा कहीं, ओकरा कहीं कि ओकरा दुकानी पर आइ कुल्फी खाल के अइलो छे, बता ओकरा। अगर नहीं बोलेबे तब? अरे एकरा समझा, एकरा समझा। हम्मे सब 5 स्टार होटल में खाना खाल जाय छियै। ई त तोरो किस्मत अच्छा छो जे तोरो दुकानी में अइलो छियो कुल्फी खा ले। बंद कर। दो दो गुल्फी धूपो लागे। अले गुल्फी निकाल पैसा। मिट गए। हां को निकाल जल्दी पैसा तू। पैसा ए पकड़ रे, एकरो पकड़ ये पैसा। नहीं भाई निकल। अले पकड़, अरे हां की ले रे? अले धर, ई 10 टकिया नहीं चलतो। नहीं चलते 10 टकिया? के कहै छै ई 10 टकिया नहीं चलते रे? हैं के सर कहै छै ई 10 टकिया नहीं चलते? भैया अगर 10 टकिया नहीं चलती है तो ये मारे की जरूरी रे। तोरा रंग रंगलत खोर बिना मार खेने नहीं समझे छे। अच्छा अच्छा ठीक छे, दै छियौ दै छियौ दोसरो 10 टकिया। अरे अरे 10 ई सारा गुल्फी लाग दोनों भागी गेलै, हमरा यहाँ फंसा देलकै। आब एकरा कोन पैसा दिए? आ गुल्फियो हमरा खाए ले मिलते। भैया अगर बुरा नहीं मानो तो एगो बात बोलियो। की बात छे? बोल जल्दी। उ हमरा साथ में जे छोड़बा रहन वो कुल्फी लेके भागी गेलै। समझलो एगो बात कहै छियो, तो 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 जितना गो मारलो ने उतना गो आरू मारिला, लेकिन बाबू हमरा एगो कुल्फी आरू दे दा, पैसा नहीं छे जीवा में। भाग सार, उ सब कुछ नहीं जानै छी, हमर रुपा ला। भैया हमरा पास तो रुपया नहीं छे, इएह छौ राखिला चलो। सार सब ऐसन ऐसन गाहकी मिल जेते ने हमर दिने दोपहर भट्टी बैठ जेते। जल्दी गुल्फी दो, लड़ा है वाला। रुको दे छियो। भैया जल्दी जल्दी दोनों को रुको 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 दे छियो भैया। हाल हाल अब लड़ा शुरू होबला छै, जल्दी दो भैया। रुको के के केकरा से लड़ा होबला छै? तो दोहन पहले जल्दी। ले ले केकरा से होते? तो तो सब ही मिली बोटी खाइए रहल छो, केकरा से लड़ाई होबला छो? लड़ा आ तो पहले खाली पैसा दो ना, देख तब केकरा से लड़ाई हुए छै। तो जौने छै ये एरिया में हमरा से बिना पूछले कोई गुल्फी नहीं बेचे पारे छै। हां ई सार सब बिना माय बाप के बच्चा छिए। की बर्बाद करे? ए देखा गरीब आदमी छिए, धूपा में आइसक्रीम बेचे छिए, तोरो सबके रंगदारी नहीं चलतो। बोलैयो अखनी? रुका तो अभी बोलबै। ए रे तो कोनी बापक बोले मारे? हैं बोला त आवाज नीचे। सब की बुझले हैं? ई कुल्फी वाला अकल्ला छै वाला भैया का अकल्ला नहीं समझिए। तोरो गुल्फी खेने छिए, निमक का सरिया देबे तो टेंशन नहीं लियो, समझलो? इने सुनो, हमे तोरा सनी किछु लड़ै छियौ, सुनलो? हमरा सनी तोनहो के एक गो कुल्फी दे दियो खाली, ठीक छै? अच्छा ठीक छै, ठीक छै। ठीक छै। तो की समझले कुल्फी वाला का अकल्ला रे? हैं, अब 3 गो छिए, तहु 3 गो। अब हाथ लगा के देखा खाली, अले जो हिम्मत छो ना एकरा हाथ लगा के देखा। अरे वो छिपक गया, ओकरा पकड़, बहन चोद, ओकरा मार। बहन चोद सब हमरा गुल्फी बड़ा खाइयो गेलो, हमरे बहन चोद धोइ के चलि गेलो। सार सब। भागलो, भागलो, चल। चलो, चलो, भैया।